एक तो टाइम मिलल अभी के वो घर से लगा के चोरी पोती आल ही ना तो माई एगो हमर चोरी दिया पे तो जान दे थे इफोन नाते मोटका जल्दी फोन ना रिसीव करेला। हेलो हाँ बोलो है जान का हाल बा। आहा हा तार आवाज में तो अमृत बस सुनते एकदम से बुझाला कि हमर रात दिन कट गई तार आवाज से वो करे जा तो कौनो बात ना रात दिन का पूरा जिंदगी काटे के उम्र दे कहीं का ऐसे ही कहबू। जान तो बाबा के ना दलानी में आके लुका के बतियावत नहीं तारा से आ सुनो ना हमार डर रहता कि कोई बुढ़िया मत देख लो मैया एकदम जान दे दी भाई ऐसे कैसे क्यों देखी मर दोपहरिया में सब रोपनी करे गइल बा कि घरे थोड़ो धइलो की। अच्छा सुना ना बोलो ना आज हम बहुत बढ़िया से तैयार भइल बनी। आई का वो का है ना जान तो आज कितना अच्छा तैयार भइल आज ना लिख के सिस्टम में मर ले बानी और ओकर बाद आज देखब तब ना देखते रह जीव कहते देख के बेहोश जीव एकदम वे तो मोल उठल लिए चाट में जाई टेंशन काहे लेत लिए। अच्छा आ केकरा खातिर हम लगइले मैं तारे खातिर लगइले लेकिन हां लिपस्टिक किन के देले बड़ा का हमरा के तू चटबा। अरे घबरा मत एबरा चटवा लका लेकमी के किन के दे देब। अच्छा अच्छा बात तो बहुत बढ़िया कले वाला लेकिन हमर शौक एगो ना पूरा वाला। अरे घबरा मत धन बिया ओ जे सब शौक तोरे से ना पूरा करे के करावे देबा। सुना ना बोलो ना ये जा आज ना तारा के बड़ा देखे के मन करता है। आई का केकरा मड़िया में बालू। अरे हम अपन मड़ैया में बानी बाबा के दलनिया में बानी जे में बकरिया करे ना बानी वही में आज यही बार हम गाँव आइल हनी ना देखले ढेर दिन हो गइल एकदम मन करता है एकदम गोदी में उठा के चला के थाम पर लेके एकदम मजा लिया ना। अरे सुना ना मतलब पूरा बात फोन पर करब ना ना बस बे तू 1.5 मिनट में रख हम 1 मिनट में पहुंचत नहीं ठीक ना आवत है। अभी हमर करे जा जल्दी आ जाना देखला तारा के ढेर दिन हो गइल आंख बड़ा सुखवार बता देखला घबरा मत आवत नहीं 1 मिनट बस जल्दी आइए आराम से ख्याल रखिए ठीक बा। ठीक बा लव यू का हो मैडम हाथ तोरी कीचे अरे बैठ प्रणाम बैठ ना ये हमार करे जाऊ ओए हो धन मन त कर वहीं पहले चाट जे मोल उठो लिए कितना मोटा भी बड़ा हुए पहले से का कर पहले तू घरे रह गांव में रह तो मोर रस छूट जात रह न तो ऐसे दोबारा गिर मोटा के एकदम बाण भैंगवा आदमी एकदम खा पी के टोस्ट। अच्छा अच्छा यही से तो कहीं काहे एकदम से फोटो पर देखता नहीं कि एकदम बॉडी सॉडी हम देखनी कि बनैले बॉडी से देखा पूछो मैं एकदम स्टील बॉडी बनल है एकदम। अच्छा वो सब तो ठीक बा लेकिन हमरा बारे में का सोचले बा सोचत कि बियाह क के अपन घर बसा लिहल जा बियाह करके। हां तहार का कियालो लेकिन एगो चीज के मैं डर लागता का चीज हो कि पापा ना मानियन हमरा शादी के भाग के चल चलो जी दिल्ली। सुन उ तो भाग के तो लेकिन पटना वाला हमर जॉबवा का होई जॉबवा के छोड़ ना हम जॉब करब तू बैठ के खई हो। अरे पागल तो उ सब तो ठीक बटो लेकिन भाग के जाई जी कहां बा। अरे दिल्ली रूम ले ले टेंशन काहे लेत नौकरी मिल जाता बढ़िया। पापा हमारी इतना बदमाश उनके हट हो आदमी छितरा के रखले रहेलन ते ना प्यार में जियल ना जैसे तो मरल तो जाई ना माने मरल पसंद बा जियल ना पसंद बटू तो हम तो जिया ही के ना कहते हैं जौन होई तो देखाई भैया कल 1-2 साल में लइका पैका हो जैसे सब भुला जाई। अच्छा सुन विकास अगर मानते नहीं कि हम तो इधर रही ना हम तो 4 साल गइल बन पटना में और तू 4 साल में कब छोरिया पटैले बस सही से बताइए वरना हम तार कसम खा कहते हैं तारा सिवा तक हम तो देखल ही नहीं तबे तो मोटा के टाइट भइल बनी। तू हमार कसम खा के हमके मुआवत रहा ना मन मुआवत नहीं प्यार तो से कहना कसम तार ना कभी तो भगाऊं के आदमी के खाई हो। सुन ना बोलो ना ये बात पे तो हम तारा फिरा वाले को करे जाते और करला ना कि तारा खातिर का को के रख दी का ध के रख दी यही से कहते हैं भाग चले के दिल्ली तार बाबू ना मन में तो सही में भाग चलेगा एकदम सही। अभी रुक जा अभी पापा के अभी सब में के बोल अभी नहीं खा जाना ठीक है अभी बढ़िया से बतियाओ जाई सी चलो रिलेशन इहो बढ़िया रही पटना जॉब करत हूं पटना में साला सब्जी बेचब का करो तारा कम सब्जी बेचे दे हम बढ़िया नहीं का सब्जी में बढ़िया कमाई ना ना सब्जी ना एगो का कले एगो स्प्राइट के दूल्हा सब्जी बेची ई तो हो ना सकेला कोनो बात ना बेची तो काकाला की समझ रहल छी तू कमैया हम बैठ के बना के रख ले रोटी सब्जी इधर जॉब करके खई रह अपन मजा लिखल जाई और क्या करे इहे तरह जिंदगी को तो इहे तरह आदा पे तो एकदम फील है चले के ना तो क्यों देख ले जान तो लोग देख ले ना तो बात चले के ठीक है ठीक ना बाय लव यू आ सुना फोन करियो एकदम वही फोन कर ना तो हम बाकी पटना समझिए ना फोन करब ठीक है जाके ना बाय अच्छा से जाइए अपन ख्याल रखिए बढ़िया से ठीक बा ये हमारा जाऊ फोनवा तो कली है मोबाइलवा पे हमरा कम से कम टेंशन मत फोन करत रहो
लेकिन कुछ भी कह ई मोटका के कहाँ पता बटुए कि अभी 4-5 गो बॉयफ्रेंड तो अभी हमार पटना में बड़ा सर के जो एक से एगो सुपरवाइजर में बा, एगो पुलिस में बा, एगो कबाड़ी चुनेला आ एगो जन बॉयफ्रेंड बा हमार पूछ मत। उ तो का कहला उ तो मैकेनिक हटुए। हमार 5 बॉयफ्रेंड हमार 5 काम लायक बस ई तो ना ते मोटका सुंदर से तो कैसे टाइम पास हमार हो जाला।